जय जोहार संगवारी हो, आज के मोर ब्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत हे। जैसे कि आप मन ला पता है, मैं अनजान सिटी में हूँ, त यहाँ कोई भी नहीं है पहचान के, तो ऐसे में थोड़ा अजीब लगता है। लेकिन यहाँ कुछ दिन पहले मोर एक झन मोर फ्रेंड से दोस्ती होए और इतना अनजान शहर में मोर साथ ही रथे, देख सकते हो या मोर पड़ोसी हरे है। एक तो बच्चा इधर, हाँ, तो ये ह मोर फ्रेंड हरे, तो एकर साथ में हमेशा रहूँ एला, मतलब मोर यहाँ लेके आ जाऊँ एला, मोर पड़ोसी के हरे ह। ये बेचारी, ये कहाँ के हरे जी? ये ह उत्तराखंड के हरे ह। त ये ह, मतलब एला जब भी मैं लाथे, मोर साथ आ जाथे। तो दुख के बात ये है कि आज यहाँ एकर पापा पोस्टिंग दूसरे जगह होगे, मतलब दूसरे जगह में होगे, तो ये ह आज चले जाही मोर साथ, फिर मोर मतलब ओला छोड़ के चल दी। मोला आज बुरा लगत बहुत, काबर कि इतना दिन से मैं आ रही हूँ, तो यही बस मोर एक झन फ्रेंड रहिसे, जेकर से मैं हा दिन भर बात करूँ और मस्त खेलूँ एकर साथ। कभी कभी एला लेके आऊँ मैं हा, दिन भर तो नहीं, लेकिन एला जब मन लगे तब एला मैं हा लेके आऊँ, त मोर साथ खेले हा, है ना बच्चा, मोर साथ खेले हा। त आज बुरा लगत हे, एमन हा अभी टाइम होही 9, 9:30 बजे हे, 10 बजे हे, चले जाही। तो अभी एला फिलहाल मोर साथ लेके आए हूँ एला। तो अभी ये खेलत हे, फिर ये चले जाही, फिर ये चले जाही। बहुत ज़्यादा बुरा लगत मोला, काबर इतना अनजान सिटी में कोई भी अपन बच्चे ला यहाँ ऐसे ही दूसरे के पास नहीं छोड़ दे, जैसे कि मैं भी अनजान हूँ ओकर लिए। त वैसे ही एकर लिए ये भी मोर लिए अनजान है, फिर भी से ह मोर साथ रह जाथे, अगर मेरे पापा भी मोर साथ भेज देथे। तो बहुत ज़्यादा बुरा लगत हे कि यहाँ से मतलब ये वाला क्वार्टर ला छोड़ के चले जाही दूसरे क्वार्टर में, तो अच्छा नहीं लगत मोला। और बेटा के नाम है आद्या। ये उत्तराखंड के हरे, उत्तराखंड के बेटी हरे, है ना बच्चा, है ना बच्चा? कहाँ, क्या खा रही हो, क्या खा रही हो? ये छत्तीसगढ़ी भाषा नहीं जाने, हिंदी भाषा ला अच्छा समझथे, तो हिंदी में बोलबे ना तो अच्छे से समझथे। एकर वजह से एकर पास हिंदी बोले ल पड़थे। चुपचाप देखत हे, खेलत हे। लगथे ना यार कि देख, अनजान सिटी में ते यहाँ कोई भी ला अपन ऐसी मतलब नहीं कर सकस अच्छा से, और अनजान सिटी में ऐसी अपनापन कोई दिखाथे, अपनापन जैसी रथे, और ये छोड़ के चले जाथे, त बहुत ज़्यादा बुरा लगथे। तो आज ये भी चले जाही आद्या। कैसे कर रही है? तो बहुत ज़्यादा बुरा लगत मोला आज, बहुत मिस करूँ मैं आद्या ला। लेकिन ये जहाँ जाही वहाँ मैं एकर से मिले बर जाहूँ, त आप मोला दिखाहूँ मैं। अभी फिलहाल अभी ये जात हे। किससे खाते बिस्किट ला? पूरा मुंह खराब कर दी, पूरा मुंह खराब कर दी, सब खाते। त संगवारी हो, यही बोलना चाहत हूँ यहाँ कि ऐसी अनजान सिटी में ऐसी जो रिश्ता रथे वो बहुत ज़्यादा खास रथे, जैसे कि मोरा और आद्या के बीच में हावे, है ना बच्चा? दोनों झन के बीच में बहुत ज़्यादा अच्छा खास रिश्ता है। ये भी मोर साथ खुश रथे दी, मैं भी एकर साथ खुश रहता हूँ, तो ये बहुत ज़्यादा अच्छा लगथे मोला भी, है ना बच्चा? है ना बच्चा? तो अभी ये ह मोर पास सिर्फ आधा घंटा बस रही, फिर एकर बाद ये ह जाही, है ना बच्चा? तो बस यार, इतना बोलना है मोला बस। लेकिन आज यहाँ दिल से बुरा लगत मोला कि आद्या जात हे, है ना बेटा? मत जाना, ठीक है? मेरे साथ में। ये दे, अब रोत हे, अब मतलब घर जाऊँ करके रोत हे अभी, मतलब घर जाऊँ बोलत हे। त चलो संगवारी हो, अभी सिर्फ यही बोलना चाहत रहे हूँ। तो अभी सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन के का हे? आद्या, ये आद्या की मम्मी है। हेलो बोला आद्या। हाय। अब हेलो बोल रही, बाप रे, इतना टाइम से मना रही थी, कुछ नहीं बोल रही। हेलो। हेलो। हेलो बोलो बेटा, हेलो बोलो तो। हेलो। हेलो। इतना टाइम से नहीं हंस रही थी एक भी। क्या? नहीं, नहीं रोते, कहाँ जा रही हो? कहाँ जा रही हो? कहाँ जा रही हो? आद्या, इधर। आद्या। इधर। आद्या। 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 आजा। आजा, आजा। हाँ, आद्या कहीं ब्लॉग बना रही।